ख्रीष्ट में राउरकेला डायसिस केर सोब आयो मन, मैं रउरे मन के सांताना केर परब के अवसर में रउरे सोब मन केर लगिन एक शुभ संदेश लेके आवत हूँ। और विशेष करके ई बेर केर परब में हमरे मन बड़े धूमधाम से भीड़ भाड़ से हमरे एक जगह रह के परब के मनाए नहीं परत ही, फिर भी यह जे महामारी आहे इकर चलते हमरे मन के सोशल डिस्टेंस सामाजिकता दूरता के बनाए रखे के लगिन जे प्रशासन के निर्देश है उके हमरे के पालन करे के है। कारण कि हमरे ईश्वर के नज़र में कीमती है कि प्रभु के वचन कहेला हमरे मन संत पेत्रुस के चिट्ठी अध्याय 1 वचन संख्या 2 से 3 में पढ़िला, आप लोगों ने अनुभव किया है कि ईश्वर कितना भला है, इसलिए नवजात शिशु की तरह शुद्ध आध्यात्मिक दूध के लिए तरसते रहें, जो मुक्ति प्राप्त करने के लिए आपका पोषण करेगा। और यह वचन के मैं रउरे मन के आधार करके आयो परब के नाम में रउरे शुभ मन लगिन मोर बाटले एक शुभ संदेश देवे खोजना। रउरे मन के काम के सराहनीय के और रउरे मन के कलिसिया के प्रति जे आहे सहयोग और प्यार है उके मैं अनुभव करते हुए रउरे मन लगिन कुछ संदेश मन के है आयो परब के अवसर में मोर बाटले रउरे मन के लगिन बाटे खोजना। और रउरे मन जानिला हर साल सांताना और जोकिम के परब के हमार डायसिस में आयो परब के नाम से धूमधाम से मनाल जाएला। हमरे मन यह परब के लगिन आयो मन के तैयारी मीसा बलिदान उपास बिनती ये सब के जरिए और मीसा बलिदान में भाग लेके आध्यात्मिक जीवन के हमरे मन बढ़ावा देवीला। मगर ई बेर के जे अनोखी घटना हुई है, महामारी के चपेट में पूरा दुनिया हिला थे डोला थे, उस समय में रउरे मन के धीरज धैर्य के विनती करे चाहिए। और आयो मन के भूमिका जे परिवार में बहुत बड़का है उके मैं रउरे मन से अर्जी करमो कि रउरे मन मोर ई संदेश के रउरे मन एक दूसरा के बाटे के लगिन मेहनत करब। सांताना और जोकिम के से हमरे मन प्रेरणा ले जाब कि उमन कैसन एक दूसरा के ग्रहण कर लें, जबकि संत जोकिम केर उमेर ढल चुक रहे, उकर उमेर 42 साल रहे और जेखन आना के सिर्फ 24 साल हुई रहे। और उमन एक दूसरा के लगिन जीवन साथी के तलाश लगिन जेखन उमन विनती करत रहे मंदिर में और उमन विनती करे जैन। और जेखन संत जोकिम के प्रस्ताव के आना ठिन प्रस्ताव रखल जाएला और उमन जेखन मंदिर में रहे विनती करत रहे सेखन कहल जाएला कि स्वर्गदूत ओके अस्वीकार नहीं करे लगिन सांताना के प्रेरणा देवेना। और जबकि वो एक बरखर जवान रहे, सांताना 24 साल के उम्र के रहे और जोकिम के 42 साल हुई रहे। और फिर भी सांताना एक राजकुमारी रहे, वो कर घर में कोनो अभाव सुविधा मन नहीं रहे, मगर जेखन वो जोकिम संगे ओकर रिश्ता के पक्का करल गेलक, वो संत जोकिम एक गरीब परिवार से रहे, भेड़ बकरी चराए वाला परिवार से रहे, लेकिन वो ईश्वर के भक्त रहे, ईश्वर के श्रद्धा रखत रहे, ईश्वर के ऊपर श्रद्धा रखत रहे, जेके हमरे कहिला ईश्वर भक्त रहे और माने रेवरेंशियल फियर कहें श्रद्धापूर्ण भय रखत रहे ईश्वर के ऊपरे से लगिन शायद सन आना के ईश्वर चुनलाएँ प्रेरित करलाएँ कि उकर संगे शादी जीवन बिताए लगिन। और यह दुई जन के स्त्री और पुरुष के दंपति जीवन के इमन जेखन जिलाएँ उमन के जीवन में उमन के गोद में एको झन संतान नहीं उत्पन्न होलाएँ, मगर सांताना और जोकिम हताश और निराश नहीं होलाएँ। ईश्वर ठिन विश्वास रह के ईश्वर के ऊपरे भरोसा रह के उमर रोज दिन विनती करत रहें। और एकर नतीजा ये होइल कि ईश्वर उमन के ऊपरे दया देखाइन, कारण कि उमन के जीवन विश्वासपूर्ण जीवन रहे और हृदय उमन के निष्कपट रहे और एक दूसरा के ख्याल करत रहे उमन। से लगिन उमन के आयो मरियम के आयो आबा बने के लगिन ईश्वर उमन के चुनेन। और से लगिन हमरे मन देखा कि आयो मरियम के ईश्वर निष्कलंक रखे लगिन सबसे पहले आयो मरियम के जे जन्मी उकर गोद के भी उ निष्कलंक रखलें संताना और जकीम के माध्यम से। और आयो मरियम जेखन उ संताना के गर्भ में धारण करें वो भी ईश्वर के एक बुलावा रहे। ईश्वर ठिन से वो बुलावा के आना स्वीकार करेल और उकर निष्कलंक हृदय से एक निष्कलंक आयो आयो मरियम के जन्म होएला। से लगिन उमन के हमरे मन जीसु केर नाना नानी कहिला, Grandparents of Son of God Jesus. और इमन जेखन हमार संत जोकिम वो पालेस्टाइन जेरूसलम के नाजरेत जगह में पैदा हुई रहे और रोहे लिखे अन्ना बेथलेहम के जगह में नाजरेत में वो भी वो पैदा हुई रहे। और बेथलेहम में जोकिम अपन भेड़ बकरी चराए के अपन जीविका के चलात रहें और उ सब बेरा विनती करत रहें एक सदापूर्ण भक्ति और गॉड फियरिंग जेके कहिल ईश्वर के डरात रहें और विनती करत रहें। से लगिन संत जोकिम और अन्ना हमर लगिन इस बहुत मायने रखेना हमार विश्वासपूर्ण जीवन के व्यतीत करे लगिन, कारण कि जोकिम के नाम है के कि ईश्वर सुरक्षा देवेला, याहवे सेव्स। और यह बात के मैं मोर वक्तव्य में यह कहे खोजन कि हर एक आबा अपन बेटा बेटी मन के समुचित ख्याल करे लगिन ध्यान देवे के चाहिए। उमन के जरूरत मन के पूरा करके उमन के बेस बेटा बेटी बने के लगिन संत जोकिम लिखे नमूना बने के चाहिए। और संत आना अन्ना के अर्थ के अन्ना चाहे हन्ना कहा कि कृपा के स्रोत से लगिन आयो मरियम के उमान बेस पलादारी करलाए। आज मैं राउरकेला डायसिस के हर एक झन के विशेष करके आयो मन के है कहबो कि रौरे मन अपन परिवार के लगिन कृपा के स्रोत बनब। जे लिखे अन्ना अपन परिवार लगिन कृपा के स्रोत बनलाए, अपन पुरुष जोकिम के लगिन कृपा के स्रोत बनलाए और उमन जेखन पारिवारिक जीवन जिलाए उमन के ठिन निसंतर रहे होले भी उमन एक दूसरा के बहुत करीब से जनलाए, एक दूसरा के ग्रहण करलाए और ईश्वर के रूप रे श्रद्धापूर्ण भय रखते हुए ईश्वर के इच्छा के उमन जाने के लगिन प्रयास करलाए। और से लगिन संत जोकिम और अन्ना के गोद से आयो मरियम के ईश्वर अपन बेटा यीशु ख्रिस्त के ई दुनिया में लाने के लगिन उमन के रूप रे कृपा करलाए, दया देखालाए। और ईश्वर के भक्त होए के चलते आना और जोकिम के आयो मरियम के आयो और अब्बा बनाए के लगिन ईश्वर के योजना रहे। से लगिन मैं मोर वक्तव्य में आयो मन के ये अवसर में ये पर्व के अवसर में रौरे मन के हे खोजोन कि रौरे मन संत आना लिखे अपन परिवार लगिन कृपा के स्रोत बनाब, अपन पुरुष लगिन अपन बेटा बेटी मन लगिन रौरे कृपा के स्रोत बनाब। और से लगिन रौरे मन के मैं बेर बेर यह बात के कहत हूँ कि आयो पर्व में अन्ना के अर्थ के बुझे के लगिन कोशिश करब और उकर बतल डहर के हिठे के लगिन प्रयास करब और अपन परिवार के एक अच्छा ख्रिस्तिया परिवार लेखे बनाए के लगिन सब बेरा प्रयास करते रहब। यह बात के मैं रौरे मन के। कहत हों कि कृपा के स्रोत बनब परिवार लगिन। परिवार में अगर कृपा के स्रोत बनब तो बहुत सारे समस्या मन के रौरे मन माने दूर करे परब और अच्छा पारिवारिक जीवन जिए परब। से लगिन मैं एखन रौरे मन के सामने सुसमाचार केर बाइबल के आधारित मैं रौरे मन के जिए घरेलू जीवन के जिए के लगिन मैं रौरे मन के एक बाइबल के पाठ के मैं रौरे मन के सामने रखे खोजना, जे सचरित्र पत्नी के ऊपरे लिखल है सूक्ति ग्रंथ में अध्याय 31 वचन संख्या 10 से लेके 31 तक के रौरे मन पढ़ाब, जहाँ आयो मन के जीवन के व्याख्या करल जाएला। सचरित्र पत्नी किससे मिल पाती है? उसका मूल्य मोतियों से भी बढ़कर है। उसका पति उस पर पूरा पूरा भरोसा रखता और उससे बहुत लाभ उठाता है। वह कभी अपने पति के साथ बुराई नहीं, बल्कि जीवन भर उसकी भलाई करती रहती है। वह ऊन और सन खरीदनी और कुशल हाथों से कपड़ा तैयार करती है। वह व्यापारी जहाज़ों की तरह दूर दूर से आगने के लिए रसद लाती है। वह रात रहते उठकर अपने घर वालों को भोजन का प्रबंध करती है और अपनी दासियों को उसका काम बताती है। वह विचार कर खेत चुनती और खरीदती है। वह अपनी कमाई से दखबारी लगाती है। वह कमर कस कर काम करती है और इस प्रकार अपने बाहों की मजबूती बनाए रखती है। वह अपने योजनाओं की सफलता देखती है। उसका दीपक रात को नहीं बुझता। उसके हाथों में चरखा रहा करता है। उसकी उंगलियों तकली चलाती है। वह दीन दुखियों के लिए उदार है और गरीबों को संभालती है। वह हिम के कारण अपने घर वालों के लिए नहीं डरती, क्योंकि वे सब दोहरे वस्त्र पहनते हैं। वह अपने पलंग के कंबल बनाती और महीन छालटी और बैगनी कपड़े पहनती है। उसके पति को नगर सभा में सम्मान प्राप्त है, जहाँ वह देश के बड़े बूढ़ों के साथ बैठता है। वह छालटी के वस्त्र बुनकर बेचती और व्यापारी के कमरबंद बेचा करती है। वह सामर्थ्य और मर्यादा से विभूषित है और हंसकर भविष्य की प्रतीक्षा करती है। उसके मुख से ज्ञान की बातें निकलती है और उसकी जिह्वा मधुर शिक्षा देती है। वह अपने घर वालों के आचरण का निरीक्षण करती और आलस्य की रोटी नहीं खाती। उसके पुत्र उठकर उसे अन्य धन्य कहते हैं। उसका पति भी उसकी प्रशंसा करता है। सचरित्र नारियों की कमी नहीं, किंतु तुम उन सबसे श्रेष्ठ हो। रूप रंग माया और सुंदरता निस्तार है। प्रभु पर श्रद्धा रखने वाली नारी ही प्रशंसनीय है। उसके परिश्रम का फल उसे दिया जाए और उसके कार्य सर्वत्र उसकी प्रशंसा करे। तो यह पाठ के रौरे मन के लगिन मैं आयो परब के में मनन चिंतन करे के लगिन के रौरे मन और एक बेर पुनः पढ़ाब रौरे मन। उकर साथ में मैं आज और एक ठो बात के रौरे मन के बीच में रखे खोलन। प्यारे आयो मन, रौरे मन के द्वारा परिवार में बहुत कुछ संभव है परेल। से लगिन जे मन विवाहित जीवन जिया थी उमन के लगिन एक ईश्वर के कर्तव्य जे के संत पेत्रुस के पहला पत्तर अध्याय 3 में बखैन करल है, के भी मैं रौरे मन के सामने रखे खोजलों। पत्नियों, आप अपने पतियों के अधीन रहें। यदि उनमें कुछ व्यक्ति अब तक सुसमाचार स्वीकार नहीं करते तो वे आपका सदापूर्ण तथा पवित्र जीवन देखकर शब्दों के कारण नहीं बल्कि अपनी पत्नियों के आचरण के कारण विश्वास की ओर आकर्षित हो जाएंगे। आप लोग का श्रृंगार बाहरी केश प्रसाधन, स्वर्ण आभूषण तथा सुंदर वस्त्र नहीं हो। वह हृदय के अभ्यंतर का विनम्र तथा शांत स्वभाव का अनश्वर अलंकरण हो, जो ईश्वर की दृष्टि में महत्व रखता है। प्राचीन काल में ईश्वर पर भरोसा रखने वाली तथा अपने पतियों के अधीन रहने वाली पवित्र स्त्रियां इसी तरह अपना श्रृंगार करती थी। उदाहरण के लिए, सारा इब्राहिम का आज्ञा पालन करती और उन्हें स्वामी कहकर पुकारती थी। जब आप भलाई करती रहेगी और किसी आशंका से नहीं घबराएगी, तो आप उसकी सुपुत्रियां सिद्ध होगी। उसी तरह पतियों, आप भी अपने पत्नी का ध्यान रखें और उसे अबला समझकर तथा अपने साथ अनंत जीवन के अनुग्रह की उत्तराधिकारिणी जानकर उसका समुचित आदर करें। यदि आप ऐसा करेंगे, तो आपकी प्रार्थना में कोई बाधा नहीं होगा। और ये बात के रउरे मन वैवाहिक जीवन में एक दूसरा के प्रति भरोसा रखे और ईश्वर के प्रति समर्पित हुई के अपन परिवार के यथारीति चलाए लगिन, ईश्वर या परिवार बनाए लगिन। रउरे मन के मोर बड़ले संदेश दोना। और जे लिखे जीसु, मरियम और जोसेफ एक दूसरा के भलाई के सोचलाएं। ईमान केहो भी एक दूसरा के घमंड नहीं करलाएं और एक दूसरा के मोय बाढ़े को कह के नहीं कहलाएं। जैसे जोसेफ सब बेरा जीसु और मरियम के भलाई के सोचलाएं, वह लेखे आयो मरियम सब बेरा जोसेफ और जीसु के भलाई के सोचलाएं। और एकर नतीजा है होल कि जीसु जोसेफ और आयो मरियम के सब बेरा उकर अधीन रह के वो काम करलाएं। अधीनता में रह के वो ईश्वर के पुत्र रहें, फिर भी जेखन वो मंदिर में ही जाए रहें, तो आयो मरियम और जोसेफ अपन आयो आबा के कर्तव्य समझ के उके खोजे जाए ना। हमरे मन उके पाविला। लुकास के सुसमाचार में जेरूसलेम जेखन पस्का परब मनाए जाए ना, तो जीसु पीछे रह जाए ना और से लगिन यीशु के उमन खोजेन। आयो मरियम और जोकीम अगर चाहिए रहते हैं, तो वो ईश्वर के बेटा है के वो आवी जे कह के वो छोड़ दे रहते हैं, लेकिन उमन अपन फर्ज के निभालें। एक दायित्वपूर्ण आयो और अबाह के नाते उमन खोजे गेलें। और जे खान जीसु के मंदिर भीतरे पंडित मन संगे बतिया के देखे ना, तो आयो मरियम उके का शब्द से कहें से के दौरे मन के मैं बताए खोजो ना। हे बेटा, देख तो तोर आबा और मोए, माने आयो मरियम अपने के घमंड से नहीं कहते कि अपन नाम के नहीं ले जाते, लेकिन सब बेरा वो अपन पुरुष जोसेफ के कहा थे। और वह लेखे हमरे मन विनती करीला जेखन, तो हमरे सबसे पहले तीन झन व्यक्ति के नाम के लगिला, पिता, पुत्र और पवित्र आत्मा। वह लेखे मैं आज और एक ठू रउरे मन के विनती सिखात हूँ। वो विनती ही के जीसु, मरियम, जोसेफ। श्रद्धागाग्नि के दुखित आत्मा लगिन हमरे मन 20 बेर जीसु, मरियम, जोसेफ कहिला। वही विनती के रउरे मन रोज दिन दोहराब और सब बेरा यह उच्चारण के द्वारा हमरे मन संबोधित करीला। जीसु जबकि वो ईश्वर के बेटा है, कैसे लगी उकर पहले उकर नाम के ले जिला हमरे मन जीसु, मरियम, जोसेफ वह लिखे। तो प्यारे आयो अब्बा, भाई और बहन मन, ई परब के अवसर में रौरे मन के मैं यह संदेश देखो जो कि आयो मन संताना लिखे परिवार लगिन कृपा के स्रोत बनाब। आयो मरियम लिखे श्रद्धापूर्ण भाई रखा ईश्वर के प्रति और अपन परिवार के द्वारा मुक्ति योजना के पूरा करे लगिन दिलो जान से अपन परिवार के जीसु, मरियम, जोसेफ के परिवार लिखे पवित्र घराना लिखे बनाए लगिन मेहनत करब। अन्ना और जोकिम के परिवार लिखे बनाब, जेकर से कि घर में विश्वास, भरोसा और प्रेम से एक दूसरा के ग्रहण करब और परिवार में बेस्ट जीवन बिताब। तो मैं सोचन हमार कैथोलिक कलिसिया में विश्वास के मजबूती बढ़ती जाई और परिवार में अनबनी हुई और परिवार में जे संदेह रहेला, उके रौरे मन पैसे नहीं देवा। बहुत सारे परिवार मन टूट जाएला यह छोटे छोटे चीज वस्तु मन लगिन और विशेष करके। आयो अब्बा मन, हमरे एक दूसरा के संदेह के नज़र में देखे के चलते हमार परिवार मन टूटते जाथे और उकर में विशेष करके हमरे मन अपन सामर्थ्य, धन दौलत ई सब मन के हमरे प्राथमिकता देला और हमरे एक दूसरा के फिक्र नहीं करीला, जेकर से कि हमार पारिवारिक जीवन में खतरा मंडरेल और एक दूसरा के हमें संदेह करे शुरू करीला और हमरे मन के जीवन में हम शैतानी चल चलन, कुव्यवहार मन के हमरे अपनैला और यह सब के देख के हमार बेटा बेटी मन भी डहार बनाए जाए ना। तो ई बेर के परब में मैं आयु मन के लगिन यह कहूँ कि रौरे मन अपन परिवार लगिन अन्ना केर अर्थ केर लिखे कृपा केर स्रोत बनब, अपन पति लगिन, अपन बेटा बेटी मन लगिन, जेकर से कि हमार डाइसिस में रौरे मन यह क्रूसित यीशु जे कि दुख सहलाएँ ओहे लेखे हमरे मन के ईश्वर रौरे मन के जीवन यात्रा में जे भी दुख हवी उके सहायक लगिन सामर्थ और बाल दो। अन्ना और जोकिम दुख सहलाएँ, उमन के ईश्वर चुन रहे, फिर भी उमन के जीवन में बहुत सारे दुख मन के उमन के सामना करे पड़लक, जैसे कि उमन के गोद में माने एक परिवार लगिन एक छुआ नहीं भेटत रहे, लेकिन उमन हताश और निराश नहीं होलाय और ईश्वर के ऊपर भरोसा रखलाय। वही लेखे रौरे मन अपन परिवार में एक दूसरा के ग्रहण करे के लिए मेहनत करब और जे भी परिवार है वो परिवार में रौरे मन के लगे मुक्ति के लगिन अपन परिवार के प्राथमिकता देवा, पति के और छुआ पुता मन के बेस जतन करब, जेकर से कि रौरे मन आयो मरियम लिखे भी ईश्वर के सामने एक अच्छा विश्वासी भक्त बने परब और हमार कलीसिया में रौरे मन हमार बेटा बेटी मन के विश्वास में मजबूत करे परब। से लगिन मैं रौरे मन के और एक बेर जय जिस्सु खुश परब कहत हूँ रौरे मन के और विनती करोन कि आयो मन यह अन्ना के परब में रौरे मन बेस लिखे अपन परिवार में रह के अपन विश्वास के बिहन के बेस लिखे बुनब, जेकर से कि रौर में बेटा बेटी और विशेष करके अपन धर्म पत्ती मन रौरे मन के ऊपरे खुशी होबाएँ और खुश से रौरे मन जीवन बीतब। और हमार डाइसिस में यह परब के अवसर में सब आयो मन के मैं खुश परब और ढेर सारे शुभकामना के साथ जय जीसु कहत हो रौरे सब मन के धन्यवाद।